विष्णु ओम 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 तद विष्णु परमं पदम सदा पश्यन्ति शूरायो दिवि वाचक्राग्नो पवित्र पवित्रवान् सर्ववस्त्रांगतो विवान् जस्वरे कुंडलिकाक्षं सुवर्जभन्तो शुचि नमो नारायणाय माधव माधव वाची माधव माधवैरि स्मरन्ति साधवो सर्वे सर्वकार्येषु माधव नमो नारायणाय सर्वमङ्गलमङ्गलं वरेण्यं वरदं शुभं नारायणस्कृतं सर्वकर्माणि कारयेत् मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षं मंगलम श्रीमधुसूदनम ओम शुक्लांबरधरं विष्णु शशिवर्णं चतुर्भुजं प्रारंभे कर्मणा द्वितीयं बलाभयकरं सरित् ओम स्मिते सकलकल्याणं भजनं यत्र जायते पुरुषं संयमितं ब्रजामि शरणं हरि शंखचक्र गदापाणि द्वारकानिलयाच्युतं गोविंदं पुंडरीकाक्षं रक्षवां शरणागत नमस्ते हरि नमस्ते हरि नमस्ते हरि हरि बोल हरि नमः ओम आधार शक्ति नमः प्रकृति नमः कूर्माय नमः ओंकार नमः पृथ्वी नमः ओम भट ओम अर्कमंडलाय द्वादश कलात्मने नमः ओम सोममंडलाय षोडश कलात्मने नमः मंगलमंडल शुक्लात्मने नमः पुष्पगंधं गंगाय तीर्थेभ्यो नमः पुष्पमं गंगाय तीर्थेभ्यो नमः भूपतिकुं गंगाय तीर्थेभ्यो नमः आचमनीयं गंगाय तीर्थेभ्यो नमः शुभकर्णार्धं गंगाय तीर्थेभ्यो नमः ओम गंगा गंगे किचवाराहि जो जगन्नाथ सतैरपि मुच्यते पवित्र गंगा गंगा स्नानं करस्वती शुद्ध पाप संहन्ति शुद्ध दुख विनाशिनी सुखदा मुक्खदा गंगा गंगैव परमां गति मातर गंगे प्रसीद नमो गंगा नमो गंगा नमो गंगा वांग वांगिते भोगंधादि पंचकेभ्यो नमः भोगंधादि पंचकेभ्यो नमः ईश्वरंधन वांगिते भोगंधादि पंचकेभ्यो नमः पुष्पं नमः वांगिते भोगंधादि पंचकेभ्यो नमः अधिपते नमः वनस्पतये नमः संप्रदानाय पूजनीयस्यमान देवदेवीगणेभ्यो नमः संप्रदानेभ्यो पूजनीयस्यमान देवदेवीगणेभ्यो नमः ओम पुष्पकेतु राजार हते शताय सम्मक संबंधाय होम पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्प संभवे पुष्पशयवतिने च होम फट्साहा पूर्ण वृक्ष महाभागम मानुरोस्य फलप्रभो महेश पूजनार्थाय तत्पत्राणि चिरमहम ओम गंधेद्दारां नित्यपुष्टाङ्करीश्रीं ईश्वरीं सर्वभूतानां कामहोपिवहस्यम् अन्नं राष्ट्रमोषि भूया दत्तं भूया सम वाम नमो वामिकसी कमलासनाय नमः ओम अस्यासन शुद्धि मंत्रस्य मेरुपृष्ठ ऋषि सुतलं छंदो पूर्व देवता आसने उपवेशन विनियोग पृथ्वीत्वया धृतालोकादित्तं विष्णुनाहितं तंच धारमन्तं कृतं कुरुचासनम आधा शक्ति कमलासन समय गुरुपीर पर्वतुर्भुज पराप्रतुर्भुज दक्षिणे गणेशाय ऊर्ध्वे ब्रह्मणे नमः अधोन्तानि पश्चिमपादेभ्यो नमः षण्मुखे प्रीतं ओं ऐं ह्रीं श्रीं दारवासुनि रूपिण्ये च दुर्गाय नमः षण्मुखे प्रीतं ह्रीं श्रीं दारवासुरूपिण्ये च दुर्गाय नमः ओम सुप्रक्षितमस्तु श्री विष्णुर्पुनातो नमः वज्रदके हुं फट् स्वाहा ओम
মাতৃকা মন্ত্রস্য ব্রহ্মরি শির মাতৃকা সরস্বতী দেবতা ফল বিজ্ঞানী সরাসক্তয়ে মাতৃকা ন্যাসে বিনিয়োগ শিরসি ব্রহ্মণি সয়ে নম মুখে গায়ত্রী ছন্দসে নম হৃদি মাতৃকা সরস্বতী দেবতায় নম গুজ্জ হরে বীজিভ্যো নম পাদয় সরেভ্য শক্তিভ্যো নম সর্বাঙ্গে অব্যক্ত কিরকায় নম ওম হ্রাং মুষ্টাভ্যাং নম হ্রিং কজ্রভ্যাং সহ হুম মধ্যমাভ্যাং বসৎ হৈং মরমকেভ্যাং হুম হোম কৃষ্ণভ্যাং বসৎ হ কটবিষ্ণভ্যাং অস্ত্রাফ ওম হ্রাং হৃদয় নম হিং শিরসিঃসহ হুম শিখায় বসৎ হৈং কবচায় হুম হোম নেতৃত্ব বসৎ হ কটবিষ্ণভ্যাং অস্ত্রাফ ওম আধারলিঙ্গনাভ হৃদয় সরসিজে তালমূলে ললাটে ষোড়শারে দ্বিদশ দশ দলে বা শান্তে বাল মধ্যে দপকট সহিতে কণ্ঠদেশেশ্বরানাং হং হং তৎতৎযুক্তং সকল দলগতং বর্ণরূপং নমামি ওং নমামি নমো ইং নমো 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 রিং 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 নমো নমো হং নমো খং নমো গং নমো হং নমো নমো সং নমো ছং নমো জ নমো ধর্ম জ নমো টং নমো ঠং নমো ডং নমো ধর্ম নমো টং নমো থং নমো দং নমো ধর্ম নমো পং নমো ফং নমো বং নমো ভং নমো মং নমো জ নমো নমো লং নমো শং নমো শং নমো হং নমো খং নমো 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 ওম ইদগন্ধ পুষ্পনাধার সত্যয়ে নমঃ ওম প্রকৃত্যয়ে নমঃ ওম কুকুরমায় নমঃ অনন্তায় নমঃ পৃথিব্যয়ে নমঃ ক্ষীরসমুদ্রায় নমঃ শ্বেতদ্বীপায় নমঃ মণিমণ্ডপায় নমঃ কল্পবৃক্ষায় নমঃ মণিবেদিকায় নমঃ রত্নসিংহাসনায় নমঃ সংসত্তায় নমঃ রংরজসে নমঃ তং তমসে নমঃ আং আত্মনে নমঃ অং অন্তরাত্মনে নমঃ পং পরমাত্মনে নমঃ হিং জ্ঞানাত্মনে নমঃ আং প্রভাবৈ নমঃ ইং মায়াৈ নমঃ ওং জয়াৈ নমঃ এং সূক্ষ্মাৈ নমঃ ঐং বিশুদ্ধাৈ নমঃ ওং নন্দিন্যৈ নমঃ অং বিজয়াৈ নমঃ অসর্বসিদ্ধাৈ পুনর্মধ্যে বজ্ররথদংষ্টায় ধায় মহাসিংহায় ওং ফট নমো নমঃ বাম স্কন্ধে ধর্মায় নমঃ দক্ষিণ স্কন্ধে জ্ঞানায় নমঃ বামরৈ বৈরাগ্যায় নমঃ দক্ষিণারৈ ঐশ্বর্যায় নমঃ হৃদয়ন্তায় নমঃ অর্কমণ্ডলাং শুক্লাপ্ত নমঃ